नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू एकदम फर्स्ट क्लास बानी। आज उपस्थित बानी नया सिंगर लोग खतरा बहुत बढ़िया मीटर लेके देवी गीत नवरात्रि स्पेशल। और दिल से बताओ तनी भैया कि ये गीत के बढ़िया ढंग से गायकी कर देतानी नया म्यूजिक बनवा के तो गाना 100% नवरात्र में बज जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जाए कि आखिर ये गीत के गावे के कैसे बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी और ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। कोनो प्रकार के रुआ मीटर लिखवाओगे बा तो भैया डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, कॉल कर सकीले, चाहे व्हाट्सअप कर सकीले। हर तरह के मीटर मिली भैया एकदम उचित चार्ज पर। चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी, मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। तो चलिए आज के मीटर शुरुआत कर जाए कि कैसे गावे के बा। लड़का माई के दरबार में गइल बा, एगो आस लेके कहता कि ये माई सुन ले बानी सबके बनावे लू, हमरो एगो लालसा बा माई पूरा कर दो। ओकरे बाद गाना स्टार्ट हुई। अरे महिमा राउर जाने ला जहान ए मैया, अरे महिमा राउर जाने ला जहान ए मैया, त तनिका दे दीना सेवकौ पर ध्यान ए मैया, त तनिका दे दीना सेवकौ पर ध्यान ए मैया। अरे गवैया बना दी बाया रमान ए मैया, गवैया बना दी बाया रमान ए मैया, त तनिका दे दीना सेवकौ पर ध्यान ए मैया, त तनिका दे दीना सेवकौ पर ध्यान ए मैया। महिमा राउर जाने ला जहान ए मैया, महिमा राउर जाने ला जहान ए मैया, त तनिका दे दीना सेवकौ पर ध्यान ए मैया। गवैया बना दी बाया रमान ए मैया, गवैया बना दी बाया रमान ए मैया, त तनिका दे दीना बोलकौ पर ध्यान ए मैया। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले। हमार व्हाट्सअप नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ होके, चाहे नया म्यूजिक बनवाओ होके, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। और वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।